पूरा देखा ताको पूरा मुझे काटुची देखा पूरा पूरा जालू को देखा धीरे से ये पूरा दुखी आई से पूरा करीब किस पूरा मुँह फो बुले दे मैं खुली पारे अवस्था नहीं बहुत चेष्टा करने खुली पारे भगवान तुम्हें चेष्टा हो जगार मो पाख देखिए बड़ कहीं काटा सुविधा होता रह फेर गुड़े तू गुड़े गुरु थुबु है मो पारिमिन ते बहुत धीरे के टिके रह काटी दिए पलैब रह रह देख शिकार देखा मो बेटा को देखा देखा मो पाख देखा देखा मो पाख देखा किसी कर रह छो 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 नहीं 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 धीरो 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 धीरे धीरे विश्वास सबुरे बाबा विश्वास सबू रह मु जानी तुम पाखर गेली हूँ रो देखुचु देख से गेलु हूँ मो पाखर दे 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 तो पाख घुंची भीड़ कर देख देख समस्ते देख केमी रह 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 गुरी ने किस हम बाहर पारू गुरी ने हाँ बाहर पारू रही जा सेपटे तो कैंचीटा मुझे तते देथि ना ये रखी था धरता सेपटे बाहर कर सी मत गुरौची गुरौची मो प्राण जाऊता ना कि भाग्य मोर सही चिंता रक्त फत कौन करमी कौन को काटुची यदि से मत टेस्ट करमी उपाय सुन देख तू खाली धरिक बस भल के देखा ये वायरल हो रही काटुचे परा किसी करनी है मत गेल कर गुड़ आसी केड़े सुंदर है देखता मुह पाख मु काटुची है समस्ते भगवान दही देते मोर किसी कर क्षति करू तू आर जन्म शेर साप जन्म पाइब छुरी भी धारुआ अच्छे मुंडा अच्छी से पूरा सुस्थ हो गलानी पूरा अणनिश्वास हो गलानी रे रो
ଆଇବା ମୋ ପାଖରେ କି ତୁ ଭିଡ଼ିଓ କରୁଛୁ ନା ହୁଁ। ଏଇଠି ପାଖକୁ ପଳିଆ ମୋର ସେଇଠି ପଳା ଇଏ କିଛି କରିବନି ନା ବାବା। ନା ନା ଏଟା ମୁଁ ଅଛି କାଳେ କାମୁଡିଦବ। କିଛି କରିବ ମୋ କତରେ ଆସିକି ସେ ଗେଲ ହେଇକି ଗଲାଣି ଏଇଠି ମୋ ତା ନାଗୁଡକୁ ଆଣି ଗେଲ କରିକି ଗଲାଣି କିନ୍ତୁ ମୁଁ ଖାଇ ଯାଉଛୁ ଗାଲଟା ପୁରା କାଟିଦବା ରହ ଜୀବନ ସାରା ଯିବୁ ମରୁଣ ହେଲା ହଁ ପରା ନା କାତର ପାଣି ତ ପାଣି ଛାଇକି ନେଇଯିବା ତାକୁ ଟିକେ ଛାଇକି ନେଇଯିବା ଉଠା ବାବା କଣ କରିବି ମୁଁ କହ ଏତେ ଇଏ କରୁଛି ତ କଣ କରିବି ରହ ରହ ମୁହଁ କଳାନି କହୁଛି ମୁହଁ କଳାନି ତୋ କଥା ଅଛି କି ଧର ଚୁରି ଦେନା ଟିକେ ଯାତ୍ରା ହଉଛି ରହ ବାହାରୁ ତୁ ବାହାରିକି ଯାଉ ଗୋଟେ ଫଟୋ ନାଗିଛି ଆଉ ବାହାରି ଯିବ ର ବାହାରି ଯିବୁ ରହି এইটা নাগিছি না জানা দেখে এবারে জানা যা যা দেখে যা বাহার ବାହାର ଯା ଏଥର ବାହାର ଯା ତତେ ଦେଖ କେତେ କଷ୍ଟ ହଉଥିଲା ନା ହଉନଥିଲା କେହି ଶୁଣିଲେନି ପୁରା ମୁଁ ଆସିକି ଦେଖି ଏଇ କୁତ୍ତେ ଅଛି ନା ଯା ପଳା ଯା ବାହାର ଧୀରେ ଧୀରେ ଯା ଧୀରେ ଧୀରେ ପଳା ଧୀରେ ଧୀରେ ପଳା ଯା ବାହାର ଧୀରେ ଧୀରେ ବାହାର ତୁମ ଋଣୀ ରହିଲୁ ହେଲା ଯା ଧୀରେ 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 ପଳା ଏଇଠି ଲାଗିଛି ଓହୋ ଏଇଠି ଗୋଟେ ଲାଗିଛି ରହ ଟିକେ ରହିଯା କିଛି କରିବନି ଶାନ୍ତି ଦେଖ ତୁମ ଋଣ ସୁଝିବାର ଜନ୍ମକୁ